माँ, दे दे वे बर्तन और। अरे, के डोब रे, हैं? हाँ, माँ, के करेगी माँ? हाँ। ए, क्या हो रहा है? बूढ़ी, बीच में हट ले। तेरा नाश करे ओड़ै, यो सारा तेरा नाश करे ओड़ै। के नाश कर दिया, हैं? के नाश कर दिया? मन्ने पूछ। मार लग रहा छोरी का। इसने पूछ, इसने ढूंढ का नाश कर दिया। गुलछर्रे उड़ो दिया हंड, गुलछर्रे। इन्हें समझा। मुंह दिखाण जोगे कोन छोड़े इसने इस गांव में। मेरी लाडली है, सर पर के नाच ले थे। मुंह दिखाण तेरा मुंह सै के? ओ बेहूदा। मेरे, मेरे, मेरे मुंह, मेरे मुंह। कट जा। ओ, देखी ना मर गया, कट जा जान तेरी। इब मार दे मन्ने नहीं, इसने मार दे इसने। वो तो भला उसका राज का जो मेरे ते बता दी उसने। नैया। के बता दी, क्या कर दिया इसका? मेरी आंख्यां आगे दिख रहा तू। क्यों ना दिखूं? तने वो बड़ा साचा लाग्या, उसने के करा, तने इस बात का बेरा है? उस पर जबान देख, जबान नहीं डटती। तेरा सी डट जा। मेरे बूढ़ी सानो, मैं तन्ने भी जान ते मार दूं। अरे मार दे कच्चा रांड, कम से कम यो दिन तो ना देखना पड़े रे। मन्ने तो ना दिखाए ये दिन, इतनी लाडली ने दिखा दिए। थूक दिया ही गांव ना अपने मुंह पे। अरे इसका कारण या है, या बैठी कसम तो मर गया, लाली लिपस्टिक ला के एक्टरनी हो जांडे है, गाल में नू सोपट नू लिकड़ेगी बाहर। के मेरे का बोल रही है गाल में या? मैं इस तरह नाटा था से गाल में लिकड़ी तेरे पंजे काट दूंगा। पर ना, मैं साला मेरी कोई मान के भी राजी हो। अच्छा, तेरी माना सारे जने, हैं? अन्ना, पित्तर मेरे ऊपर छोड़ ना हो बुड्ढी, पहले बताऊं मैं। बोलण की तमीज ले ले, तेरी माँ सूं। टट्टू माँ। ये संस्कार सिखा रखे मुन्ने तेरे ती, हैं? मेरे संस्कारां ने धोखे की चट है, मेरे संस्कारां ने। अपने उसमें हम साहब ने सिखा, उसने बना महारानी। कदे तो वा नू कह मैं दफ्तर में जाऊंगी, लेक्चरर बनूंगी, फैक्ट्री में काम करूंगी, क्या हो जाए? मर गया हूं मैं। अरे वो लोगों के लपटती हांडे है बूढ़ी। शर्म कर ले नरभाग, तेरी भाण लगा हुआ। और ये तो छोरी को मार दिया था, ईब लगा के दिखा, तेरा उड़ना नहीं तोड़ दूं तो मैं। हाथ? तो हाथ की क्या है? माँ जी ने जान तो मारूंगा। तू रहेगा फिर तो। ए! खोल गोरे। निन्ना हो ले, मुंह उतर जाएगा। नून हो जा। खोल ले। मेरी सासू की, मेरे तो फालतू बोल रहा है। हैं? तेरे तक कितनी बार कह रखी, मुंह संभाल लिया कर। बोलूंगी मैं तो, और फिर बोल। नुए बोलूंगी, और दे दे मेरे घेटे में गूंठा, मार दे जान ते। और जू शाम। ए, के कर रहा है? के कर रहा है छोरे? के कर रहा है? बहू के ऊपर हाथ ठाण लग रहा तू। तेरे ये हाथ कट क्यों ना गए इसके ऊपर हाथ ठाणता पहले, हाँ? जब आदमी खुद में कमी हो ना, तो नुए लुगाइयां पे हाथ ठा करे। मन को जबान संभाल ले तू। ओ भाई, क्या खातर दांतां में दांत चढ़ावण लाग रहा है तू? मैं खड़ा हूँ, मेरी कोई शर्म सै कि नहीं सै इस घर में? शर्म कड़े रह रही है बाबू, उस चौकी के भीतर में बड़ जा जाके, वो पाट देगा तेरा पूरा। भाई, के दिया करे वो चौकी तने? क्या चाहिए तने? क्या लोभ सै उससे? क्या कोना तेरे घर में जो तू उड़े जाके उससे मांग्या करे? चौकी, चौकी मेरी हर मजबूरी में काम आवे है। या हमेशा मेरा खून पी जा है। अरे, या कोना पींदी, खून तो तू पीवण लाग रहा सै मेरा, और के इस बहू का। इब तो बाबू बर्दाश्त की हद हो ली, मैं भी ना रहूं इब इस घर में। अरे, मैं तो चाहूं ही नू सूं, तू कद जावे। तो चली जाऊंगी और पाड़ लिए पूरा, देखूंगी कौन बसा देगा तेरे इस ढूंढ ने। ए बेटी, तू क्यों जागी? तेरा के खोट सै? तू चला जा ने, अपना थोबड़ा काला करके, और भी वो थोबड़ा उनके दे दिखाइए मन्ने, लिकड़ जा, जा वो गेट रे, जा। हाँ, थम तो चाहे नू सो, पर मैं ना लिकड़ता कोनी, रहूंगा रे थारी छाती के ऊपर है। तो क्यां ने लिकड़ेगा? लिकड़ जा, जा, इब भी चौकी राख लेगा तने। मैं साली का मार दूंगा, चली जा। बोल बाला भीतर ना हो ले, समझ गया? ना इसी मारूंगा कोनी, ये सारा जाड़ा फर्नीचर ठेली धर देगा मेरे। बदमाश कितना का शर्म नहीं आती, बड़ गया भीतर। इसा मर्द मानस है ना, अरे तो अपने बलबूते पे जी के दिखा, छोड़ दे मेरा पांडा, क्यों लगता है गड़ रहा मेरा? बाबू, यो ना सुधरे सारी जिंदगी भी। देख लिए होंगे के रंग ढंग, कि मैं कहण लाग जाऊं, सीधा मारण भाज्या है। बेटी, तू भी कति पत्थर की हो जाए इसके नाम की। क्या खातर इसके बारे में इतनी सोच सोच कर रोया करे? रोटी खा लो। यो दारू पी कै आवै ना, इसकी जात मत बूझ यार, भीतर तक कुंडी मार कै चुपचाप सो जाया कर, पड़ण ना दिया कर ना जाड्डे म्ह अर गर्मी म्ह बाहर। किसी बावली बात करण लाग रही माँ। बावली बात कोनी बेटा, ठीक कहूँ। अर तेरा अंकल राजीव सही ए कहवै था, कोई टाबर देख कै तन्नै घाल दूँ बस। चिंता तो कोनी रहवै, रोज जलूस तो कोनी काढेगा न्यू। फिर तन्नै एकली नै जी लेण देगा यू? तन्नै बेरा नी किसा सै। ए जी लेण देण मन्नै के का होगा, इब तो तेरा बहाना पा ज्या है कलेश करण नै, पाछै के करेगा वो? के बहाना होता माँ, ठीक सै, वो कह्या कोनी करै, टाइम खराब हो नै जब अपणे दुश्मन होया करै, वो काम इसनै कर राख्या है। बेटी, टेम खराब तो सै कोनी, इस नाश की जड़ नै ल्या राख्या सै। के करां माँ, इब तो सै जिसा भुगतना पड़ेगा। पर मेरे पै न्यू सुणी ना जा, रोज की रोज तन्नै कहवै, मैं मेरी ओट लूं। अर यो कह, काल नै दुनिया भी न्यू सोचेगी, अक छोरी गलत होगी, तन्नै बेरा सै, मेरे पै ना ओटै। अरे लाडो, पहले ही घणे दुख देख लिए, इब तन्नै यो कलेश करण है, तो मेरे बस बाकी ना रहंदी। तू न्यू ना करै, ठीक सै, राजीव अंकल तै कर लिए बात, दे दी उसनै टीकड़ी। पकड़ाया, गिट लेगा। तो भाभी, फिर माँ बाप बालक की खातर किमे बुरा थोड़ी सोचेंगे। बुरा तो कोनी सोचते, जिद्दे थारे धोरै फोन करया है, कोई टाबर देख लियो ढंग सिर का, तो छोरी नै दुख ना हो। ठीक सै, पर बाकी वा ए बात सही, कोई कुंवारा तो थ्याण तै रह्या भाभी, तो कोई सा देखणा पड़ेगा कोई रिश्ता। भाई, कै तो किसे का तलाक हो रह्या हो, कै किसे की मर रही हो। भाई, टूक पोण नै तो सब नै चाह्या करै है, तो किते इसी ए बात बणेगी। कोई बात ना जी, ले कर लियो बात। न्यू है, बालक ढंग का हो, और तो के चाहिए है, इब दूज बर का थप्पा लाग्या पाछै बेरा है थामनै। रिश्ते तो इसे ही मिलेंगे। तेरी छोरी खातर मैं कम परेशान थोड़ी हूँ, मैं भी न्यू सोचूं हूँ, मेरे बालकां म्ह अर इनमें कोई फर्क थोड़ा सै। फर्क तो कोन्या ले, बस मैं भी न्यू चाहूँ हूँ, इज्जत तै या छोरी बाहर तै उठ ज्या। टिंगर नै रोज की जुलूस काढ राख्या है, अच्छा ना लागै न्यू। कोई बात ना, बार बार अपणा मन न्यू दुखी नहीं राख्या करते, वो तो जिसा जाम दिया उसा ही रहेगा। पर मैं देखूं दो चार जगह बात चला भी राखी सै मन्नै, अर जे किते बात बण जा है, अर ते रजनी नै दोबारा ब्याह देंगे। भगवान खैर सुख राखै, छोरी नै सुख हो जाएगा, अपणे जींदे जी इसनै सुखी करके जांगे। ठीक है, सारी बात खोल लियो, कदे काल नै न्यू कह दे, फेर म्हारे तै ही बताई कोनी थी, खोल के कर दियो एक एक बात। भाभी, सारी बात साची बता के, अर जब कोई कदम ठावांगे, हम झूठ क्यों बोलांगे? चलो ठीक सै, न्यू तो मन्नै भरोसा सै थारे पै। हाँ ठीक सै, कोई ना, चिंता ना करै भाभी। पीसे धेली इसी चीज होया करै, तो आणी जाणी रह्या करै सै, लेकिन बालक तो अपणे साझले सै। देखूंगा मैं किमे, चिंता ना करो सै। ठीक, राम राम। देखा, इस छोरी नै भी खून पी राख्या है ना अपणी बाहण की बाबत। कोई ना कोई रिश्ता तो टोह सकै है यो। क्यों है बाबू? भाई, अरे भाई, के बात होती? रे नीता का फोन था, वो छोरा सै, वो घर में कलह राखै 24 घंटे, ना आप कमाता, ना वो छोरी नै कमावण देता। वो छोरी के रिश्ते बाबत बूझै थी। अच्छा, अच्छा। उस रजनी खातर के? उसका के हो गया? अरे हो गया के भाई, घरां बैठी सै, इब उसकी उम्र के सै, विधवा हो ली, दोबारा ब्याह करण की नहीं बणती भाई उनकी। हाँ, घर तो बसाणा पड़ेगा। तो फिर या बात तू तेरे यार नै भी समझाया करै नै, किमे सोचै अपणी बाहण के बारे में, अपणे घर के, अपणी माँ के बारे में, वे बाप के जाए पाछै वो है तो सै सब किमे। ठीक है बाबू, समझाऊंगा। अर तू भी देख, जे तेरी निगाह में कोई रिश्ता हो तो इसा, बतेरे यार दोस्तां म्ह हांडै है तू, भाई किसे की जा रही हो, किसे की मर रही हो, ठीक सा कोई घर कुणबा खानदान दिखे ना, तो भाई यो काम करवा दे, उनका काम सै, धर्म लागेगा तेरे। ठीक सै बाबू, करूंगा हिसाब किताब। बेरा ना कित हिसाब किताब करण चाल पड़े, इसके हिसाब किताब समझ में कोन्या आंते। साली जिंदगी के साथ देवै थी, यो लाइटर साथ ना दे रह्या। हिम्मत कर। बनी है बात। तो इस तै यो तात्पर्य है कि आँच नहीं बळे तो पेट्रोल फालतू गेरना चाहिए। अरे राज। चाला पाड़ दिया यार, तेरे कने कद फोन मिलाया था? 1 घंटा हो लिया उन बातां ने। अरे के करूं यार, ना तो लत्ते धो रे, ना उनका प्रेस होंदी। मैं तो ये बिना धोई पहर का आऊं। आज तने मैले तो पागे, तड़कै ये भी उतरेंगे तेरी देही पर तै। ले। अरे क्यों दिमाग ने दौड़ान लाग रहा है? ले आगे पाछे ना अड़ा दे। क्यों उल्ट सुल्ट बोले है? पहले दिमाग पाटण ने हो रहा है। सही बोलूं मेरे चांद, तेरी भलाई चाहूँ हूँ मैं। तेरा घर का नाश शुरू हो रहा है। शुरू हो रहा, कद्दे का हो लिया। शुरू होके खत्म होण हो रहा है, न्यू कह। तने एक नई बात बता दूं। के क्यां का पिटारा खोल दिया इब तने? तेरी नई ये बात खत्म ना होंदी, के है? मैं तो सोच्या करदा कि तेरी भाण भाण खराब सै। अरे तेरी माँ भी खराब सै। तने बेरा है, मेरे बाप कै धोरै फोन करे है रोज। नई बात सै फेर या? मन्ने तो पहले ही बेरा था। हैं? हैं के हुआ था? जब ये तो इतनी मातले है, सिर पे बैठा रहे हैं, दोनों माँ बेटी घी खिचड़ी होई रहे हैं। मेरी साला कोए सुणता ही कोनी ढूंढ में। सूं भी ना हूँ, मरूं कटूं, के दिक्कत है उनने? फिर तो तू माणस कहवाण के लायक कोन्या भाई। अरे, तने इतना सब बेरा, पर तू मेरे आगे फूट्या नहीं, फिर तो तू मन्ने अपना नहीं मानदा। अपना नहीं, मैं तेरी गेल्या ब्याह करूँ राज। यार, तने सारी बातां का तो बेरा है, तेरे तै आज ती के लकोया है? खुली किताब है। मैं किसे और आगे कहूँ चाहे ना कहूँ भाई, पर तेरे आगे सारी बात तो बताऊँ। ऊँ भी गाम में मुंह दिखाण जोगा कोनी छोड्या मैं तो, दोनों माँ बेटियां ने खून पी लिया यार। अरे क्यों चिंता करण लग रहा है? तेरी इस बात का मेरे धोरै हल सै। के? ऐसे नहीं मित्र, रात को मिलते हैं। इब के हो रहा है? अपनी तो इब्बे रात सै। जब बराबर के पैग शैग चलेंगे ना, जब सारी बात खुल के स्यामी आवेंगी, और जिसमें तू भी एक्सेप्ट करेगा। यार राज, तूने मेरा असली ढब्बी है। कित जाणा था, इब उड़ै चालां, बाट में बैठा जब का उड़ै चालांगे, भैणी चालांगे, कित का होता तू, मन्ने ना बेरा, मेरी याद भी ना। चल आजा। कित जाणा है, नहीं पता पहले। नया ठिकाना है, तन्ने सीधा दिखाऊंगा, आजा। आजा, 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 आजा। ईंट लगाणी पड़ेगी इनका चौगरदे। जीजा के नहीं। आ गया भाई, तेरी बाट देखूं थी मैं। क्यों, मेरे मंत्र पढ़वाणे हैं अर तू कद तै बाट देखण लागी मेरी? तो घर में इसे जरूरी भी काम हो जिसमें तेरा पूछणा भी जरूरी हो? तू सारी हाण इसी बात क्यों करया करे जली कटी? तो फिर इसा के काम आ गया? इसा ए काम सै, वो तेरे अंकल बनवारी तै बात करी थी रजनी के रिश्ते के बारे में, वा ही बात करनी थी तेरे तै। तो फिर रजनी का रिश्ता करणा, मैं के करूं? तू के करे, भाई कोनी उसका तू? इसी बात करण लाग रहा, ना पूछूंगी तो फिर खामखा ने पी के न दंगाल लगाड़े। मेरा दंगालना ए तो दिखे सारी हाण, घुमा फिरा के ल्याणी उड़ै मेरे पीण पे बात। तो इब सोफिया बात करूँ सूं, तो भी तेरी वे बात सै, सीधा मुंह तो तन्ने कदे बातें ना करनी। सीधे मुंह बात कर लूं जब तुम मेरी कितनी की मान लो, बता आज ती एक भी मानी हो तो। जो बात मानण की सै ना, वे तो मानूंगी, अर बेफालतू की मन्ने सुहावै कोनी। इब और बातां ना छोड़ दे। वो छोरी के रिश्ता के बारे में बात करी सै, उस पर ध्यान दे ले। तो फिर मैं के करूं, जब मैंने बता दी, कितनी बार गाऊं इस बात ने, एक बात का रट्टा ला दिया। तू के चाहवै है? ये छोरी नै आड़ै बिठाई राखूं और तू उसकी न्यू बेइज्जती करी जा। हाँ, बेइज्जती भी मैं ही करूँ हूँ, सारे खोट मेरे में लिकड़े हैं, तमने कहनी मेरे ती। तो कमी तेरे में सै, तन्ने ही कहूंगी, उसमें के कमी सै? बस वा तो सुणन की बणी है, पहले ही तन्ने क्या रे दिक्कत ही कमी? पट्टी बंध रही है क्या तेरे? ठीक है बेटा, पट्टी बंध रही है, वा तेरे खातर है, छोरी खातर ना, उसमें कमी ना काढ्या कर सारी हाण। हाँ तो मैं हूँ निकम्मा निर्भाग, बगा दो बाहर मन्ने। मैं क्या खातर बाहर बगा दूं? के बेरा कै दिन की सूं? बस उ छोरी ने बाहर तो ठा दूं, मेरी चिंता मिट जाएगी। तन्ने तो नुए रहना, मन्ने बेरा से। तन्ने के बेरा है? बेरा तो मन्ने है। क्या का बेरा भाई? हैं? खुले खाल हो जाए थारे। क्या के खुले खाल हो जाए? लियो, छोरी ने ठा देगी। तन्ने क्या की टेंशन ना फिकर, जी सा ले अपने ढूंढ में, मेरा के है? हाँ। मैं हूँ ना हूँ, बराबर हूँ मैं तो। तेरे खातर बराबर से तू। ठीक से, मन्ने पूछ के देख। हैं? एक माँ की आत्मा किस तरह रो जब अपने बेटे ने नू देखे से। हाँ तो क्यूकर देख लिया? नंगा हांडूं मैं गाला में। बस ये एक कसर रह रही है। कसर ना रह रही है, पूरी कर दी, तमने कर दी या चीज पूरी। ठीक से, जो ये लक्षण है ना थारे, मेरे गेल घणा माथा मत मारा करो। जो किमे करना है अपना कर ले, मेरे ते ना बताने की जरूरत, ना कहने की जरूरत। आगी समझ में? मेरे तो आ रही समझ में। फिर पाछा नू ना कहिए, माँ तने के करी? शर्म लिहाज तो रह रही कोन्या। छोरी ने तो कहो जो कहो है, मन्ने भी कहण लाग गया। कोई बात ना बाबू, धर दूँ भीतर। जो पर्ची संभाल रखी है, दवाई इस समय होगी। हाँ। हाँ भाई, किस तरह रहता तू? या बात तो मन्ने थारे ते बूझणी सी है कि थम दोनों कड़े जा रहे थे। ते मैं भी बूझण दे पहले, नू तो देख ले, तेरा बाप खड़ा और तू बैठा, तेरी आंख्या की शर्म कती ए मर ली के? यो मेरी बात का जवाब कोनी। अगर जवाब मन्ने खड़े होके मिला है, तो ले, खड़े हो गया मैं। डॉक्टर के लेके जा रहा था इस बुढ़िया ने। कै दिन हो गए भाई, इस बहू के पेट में दर्द रहे है, तने दिखता कोन्या? माड़ा इस पे ध्यान दे लिया कर, या तेरे ब्याही आ री से। पेट में दर्द हो रहा था तो ये मेरे ते बता भी सके है, अगर मैं बाहर सूं तो फोन भी कर सके है। मन्ने सपने तो ना आवे कि इसके पेट में दर्द हो रहा है। हाँ ठीक से भाई, तेरी सारी दलील साची होया करे, झूठा हो तो मैं सूं। बड़ा ध्यान दे ले भाई, और बूझ ले के ज्ञान से इस बहू कर के ना से। लोटूं हूँ कुआड़। सारी हाण छो में बोले जाओ, कदे प्यार ते ही बोल लिया करो। क्यों? प्यार ते बोलना तो नहीं सकी कर दिया। तमने बेरा है, एक खुशखबरी है। अर या गुड न्यूज़ देणा तो राजी होके चाहूँ थी, पर थारा इसा सड़ा सा मुंह देख के ये मन्ने नुए बताणी पड़ेगी। मैं माँ बनण आली हूँ। माँ बनण आली हूँ? और के? तो इब नू और बता दे, किसके बालक की? किसके बालक की? शर्म आवे थोड़ी बहुत। इब तो थम दारू भी ना पी रहे, जब मैं या बात कह दूं, अगले नशे में कह दी होगी थमने। नशे में कोनी मैं, पर हाँ, बढ़िया ढाल होश में तने ल्या दिया। नू बता, के चल रहा तेरा? पागल हो रहा है क्या तू? अरे शर्म कर ले थोड़ी बहुत, और कितना गिरेगा? जब खुद की गलती ढकनी हो तो मेरे ऊपर इल्जाम लगा दे। अरे आज तो कती हद पार कर दी तने। ऊंची आवाज में बात नहीं, समझ में आ गई ना? तो मेरे भी ये इल्जाम बर्दाश्त कोनी, समझ गया? आग लागे तेरे इस ढूंढ के, मन्ने जरूरत ना तेरी। साली करेक्टरलेस तू, हांगा लगाया तै सही साबित ना हो तू। अरे पैदल चाल के क्यों दुखी होण लाग रही है? आजा, बैठ जा, पैर दुखण लाग गए होंगे। शर्म तो कती बेच के खा रखी है ने। इतनी भूंडी भूंडी कह ली, फिर भी शर्म ना आती के? के करूं यार, तेरे प्यार में जो पड़ रहा हूँ। किमे फायदा कोनी इन बातां में। क्यों बेहुदा हो रहा है? या ये बात रजनी, मैं तन्ने समझाने की कोशिश कर रहा हूँ किमे फायदा कोनी टाला मटोली में। हाँ कर दे, ऐश करेगी। मैं तेरी भाण बराबर हूँ। ना, यो रिश्ता ना जोड़े। अन रिश्ता ते मेरा भरोसा उठ रहा है। तेरा भरोसा ना उठ रहा, तू नीचपणा पे उतर रहा है। और इसी तीसी तो मेरे भाई की हो रही है, जो इसे गद्दार गेले यारी कर रखी। तू नू बता, मेरे होण आले साले ने गाली क्यूकर दे है? उस खातर मैं भगवान बराबर सूं। जै इसे इसे भगवान होण लागे ने, तो दुनिया का अंत आ लेगा। भगतां ने तो फांसी खाणी पड़ेगी। अर मन्ने पहले भी कही थी, आज तो आ गया मेरा आगे, आज के बाद आगे ना जाइए। अरे रे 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 रे, कड़े जागी मेरी छमिया, तेरा पीछा ना छोड़ूं आखिरी सांस तक, मर सकूं हूँ। माए, ए माँ। के हो गया? इस भाई ने कोनी कही नुसराज दिखी मैं भी। इब के हो गया? देख ले, आज फिर गली में वे टिकलीबाजी करी उसने। तू धमका दे, तू नकटा हो रहा सै। अर यो के किसे ने कहा था, इसने खुद ने सोधी रवा सै के? उस दिन तो मैं कोनी बोली, फिर नू तो माँ पाणी पुळ तै ऊपर जा लिया। कितने एक दिन सहूंगी? विधवा हूँ, लाचार कोनी कि मेरे हाथ पैर कट रहे हों। बेटी, आज तो किंगर ने काट राखे सै सब तै घणे। अर वाए बात सै, दूसरे ने किसने के कह दिया, जब खुद का सिक्का ही खोटा हो तो, जब क्या कर्म का हो हो, तो क्यां ने इतनी सुननी पड़े दुनिया की भी। तू चिंता ना करे। भाई माँ, इस तै अच्छी तो घेटी में गूठा दे दे, पर ये लाचारी की जिंदगी कोन जी जांदी। कोई बात ना बेटी, मैं आज उसका बाप तै बात करूंगी। न्यू दब दब के कै दिन जीवांगे? मन्ने नी बेरा माँ कि तू के करेगी। बाकी जै इब के बाद उसने मेरे गेल कोई छेड़खानी करी ने, मैं सीधी दरखास्त दे दूंगी। बतेरी हो ली। ना बेटी, मैं करे लूंगी बात। अर यो तो सारी हाण का काम हो गया। छोरी की जात सै, सारी कमी इसमें ही लिकड़ आओगी जब बात ना करी तो। आज पक्का बात करूंगी मैं। वाह महाराज, ये हो गए 12 12 सही। सारी भड़क टेंशन, मतलब साले की चाहिए, आग लग गई दुनियादारी की। मैं नू कह रहा था, एंजॉय तो कर लिया। तेरे फूफा मेरे, तेरे कहने खत्म होंगे अक ना होए? के मैं बात आ जाओ, एक बात आ जाएगी नहीं। मैं न्यू कहूं था, वो कह दे। वो तेरली बेबे का ब्याह कर देना है। निश्ता ही हो, पेंडा छुट्टे तेरा। टट्टू कर दे ब्याह। माँ भी न्यू लठ दे रही है, ब्याह कर दे, ब्याह कर दे। क्या कर दूं भाई? हाँ? तेरा हाथ पल्ले किमे कोनी ये। हाथ पल्ले तो है फूफा। धोरे कुछ बन्नी हो जब किमे करे। मेरा भी पेंडा छुट्टे, मैं भी राजी हूँ यार। तेरे हाथ पल्ले किमे हो ना हो, पर तेरे गले में जेवड़ा घलता दिखे मने। तेरा खोट ना, झोटा आला बाबा तो मन्ने भी खड़ा दिखे। जिंदगी इसी झंड हो रही है। अरे भाण के भाई, मैं तेरे खातर नू हांगा ला रहा हूँ। जो चीज तेरे में बन रही है ना, वा मेरे तै देखी ना जा। आज तेरली बेबे मन्ने किसे गेल मोटरसाइकिल पे देखी। मैं के करूं? राज रहे, तू ना होता ना भाई, मैं कद का ए मर लिया होता। तू ए तो है एक अपना दुख सुख का साथी, मित्र, अपना प्यारा भाई। तेरे बिना कुछ नहीं जीवन में। मौत तो भी आनी है एक दिन। पर भीतर ने क्यूकर समझाऊं? ना माँ मानदी, ना बाहण मानदी। कोई खाता नहीं दे रहा। एक मशवरा दूं? आदाब। बात इस बात तै है ना, तेरा कर्जा भी खत्म और जो तेरी घर की टेंशन है, वे भी सारी खत्म। क्यों स्वाद ले गरीब आदमी आई। दिन में सपने नहीं देखने चाहिए। मन्ने के मानना है, तेरा भाई तेरे साथ है। तू यार, तू तो सबके महाराज अपना। यार, दोस्त, भाई, बाहण, माँ, बाबू, तू तो है यार। तू सबके मानना है ना, तो या बात और मान ले, तेरी बेबे का मेरी गेले ब्याह कर दे। तेरा दिमाग खराब हो रहा है ये। हैं? के वांडै है तू? सुधी में हो, उल्टा ना बोल रहा। पर या बात मेरे दिमाग में चक्कर काट रही है कि भाई सुखी, तू कर्जे में है, तू जिंदगी भर नहीं उभर पावेगा उनके चक्करां में। तो तेरा तो ब्याह हो रहा है, गलत बात नहीं, सही जाई राज, उल्टा मत बोल रहा। अरे वो रांड ने छोड़ दूंगा मैं, मेरे भाई खातर है, ओ मेरे भाई खातर छोड़ दूंगा। अर जो इज्जत सै तेरे खातर अर तेरे परिवार खातर, वा मेरे दिल में है रे। तेरे खातर मैं कुछ भी कर जाऊंगा। छोड़, पैसा आनी जानी चाहिए साली, बस। पर वो कर्जा ना, राज ना, उस खराब लुगाई खातर मैं तेरी जिंदगी नहीं बर्बाद करना चाहता। गलत बात। अरे उसकी टेंशन ना ले, उसने तेरा भाई अपना आप सुधार देगा। तेरा बदला लेगा रे यो राज, तेरा बदला लेगा। राज, तने सब किमे करया है मेरे खातिर। इन्हें एहसानां तले मैं तो दाब दिया यार तन्ने। और एहसान ना करे भाई। भाइयां बीच में कोई एहसान नहीं। के मांगू तेरा मैं? जा, छोड़ साला तेरा कर्जा फर्जा, हट। नहीं मांगता मैं कुछ भी, पर मन्ने जो तेरे तै कही है वो काम कर। अर किमे और जरूरत हो तो और बता दिए, तेरे खातर सब किमे हाजिर। 5 एक लाख रुपये की और जरूरत है फिर। एक जने के देने हैं, साला छाती में घा कर रहा वो भी। 5 लाख है, जा, वे भी दिए, पर हाँ, मेरे आला काम डन होना चाहिए, डन। चाचा रो, चाचा बनवारी। बनवारी है। एक काम कर। ब्याह ब्यू की गोली मार। उस छोरी ने तेरे धोरै ल्याण की जिम्मेवारी मेरी। फिर चाहे उसके लिए तू कुछ करिए, कुआं में धकाइए, जोहड़ में गेरिए, चाहे रेल तले काटिए, मन्ने उसतै कोई मतलब नहीं। बस तू 5 लाख रुपया का और ध्यान रखिए। बस तो। आ गया मेरा। एक हाथ तै दे, दूजे हाथ तै ले, बस तो अपनी डील डन। हाँ। ये बस जो किमे करना है, मन्ने करना है। पर अपनी जबान तै मुकर नहीं जागा ये। सारे आज ताई मुकरिया हूँ, तो आज मुकरूंगा ना। जा, खुला खा, नंगा नहा। हाँ, खड़े हो। मेरी आसिंग उठने की। आसिंग तो मेरी भी इसी हो रही है। ये आज किमे हार डाली चढ़ गई। मेरी बात सुनो, सुखीड़ा। ओ सुखी। हाँ। ओए। हाँ। उठ जा यार। ओए, खड़्या हो यार। बाबू, बाबू। बेटी। थारे तै कुछ बात करनी थी। हाँ बेटी, के कहे बता। मैं मेरे घरां जाऊँ हूँ और आज पाछे मैं ना आऊँ। मैं तो इब नू सोचूं कि मैं थारे बेटे तै तलाक ए ले लूंगी तो सही रहोगा। बावली, किसी बात करण लाग रही सै तू? इब हथियार गेर गई, अर जै तू न्यू पैंडा छुटा के भाज जाएगी, तो बेटी उसने संभालेगा कौन? उसका तो कती ए पां खुल जाएंगे उसके, मेरे एकले के काबू में कड़े रह जाएगा। तो बाबू मैं के करूं? इब थारे बेटे के चक्करां में मैं अपनी जिंदगी खराब क्यूकर कर लूं? आज लग तो नू सोच के बर्दाश्त कर रही थी, कोई बात ना, आज सुधर जाएगा, आज सुधर जाएगा, पर यो तो दिन पे दिन और दूना बिगड़ता जाए। इब तो मेरे पे इसे इसे भी इल्जाम लगाण लग गया, जो मेरी तो बर्दाश्त तै बाहर है। बेटी, तेरी बात मैं समझूं हूँ, पर माड़े टाइम का सामना करया करे डट के। नू पीठ दिखा के भाजे तो काम थोड़ी चालेगा। तो बाबू, 2-2.5 साल हो गए मन्ने तो सबर करती नै। इब नू बता दो, और कितना अक सबर करूं, कितनी अक बाट देखूं थारे बेटे की, अक यो सुधर जा। अरे बेटी, पाणी इब सर तै ऊपर जा लिया है, मन्ने भी लाग्गै है। इब सीधी आंगली तै काम चालै कोन्या, घी काढणा तो आडी आंगली करणी पड़ेगी। मन्ने उस शौकी गेले राज बतलाता देख्या है फोन के ऊपर। अरे के करण लाग गया? तेरी बारणी आगे गाड़ी ले आया, लिया नहीं बे? छोड़ दे भाई। पंजे मत गाडे तू, तू भाई। पंजे मत गाडे, कित जागी? हाँ? खड़ी हो, खड़ी हो। छोड़ दे भाई। मैंने कूट ले। क्या दिक्कत हो रही है? कित जागी? हैं? कित जागी? भीतर चल ना अपने। चल। ना। ए, क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? बेटी, क्या करने लग रहे हो तुम? क्या कर रहे हो? किस लिए कर रहे हो? तेरे बाप की जागीर है क्या? तेरी हिम्मत क्यूकर होगी? तेरी हिम्मत क्यूकर होगी इस मेरी बेटी का हाथ लावण की? क्या सोचा है तू? क्या सोचा है? इसकी माँ ने मेरे ऊपर कर्जा ले रखा है और तो तू इसका मालिक बन बैठा। जो चाहेगा इसकी गेला वो सलूक करेगा। इसकी चार पैसा पकड़ा के तू इसकी इज्जत मालिक बन जाएगा। कर्जा वर्जा कुछ ना चाचा, कर्जा उतर गया। चुप हो जा, फालतू मत ना बोले। इतनी तो मन्ने न्यू सोच के मखा कोई बात ना, बालक सै, सब तेरी माँ का ना देख के तू माफ करे है, लेकिन आज तम दोनों ने मिलकर वा गलती करी है, इसकी खातर आज तमने सजा मिलेगी, और वा सजा मैं नहीं, तमने कानून देगा। हाँ तो गंदे आदमी, माँ ए का तो रोला है, मन्ने सारा बेरा है के चल रहा है। तुम इब माँ ने भी ले जाओ, तुम चलो, चलो। देख कितनी घटिया सोच सै, तेरे जिसा निरभाग तो पैदा होंदे मर जांदा। अच्छा, ये मेरी घटिया सोच होगी? चाचा तेरे फोन मिलाओ तू, बाज बाज का फोन, लुक लुक का फोन मिलावै है। भाभी है या मेरी, माँ बराबर सै। तेरे बाप की गेल्या कट्ठा नौकरी कर रहा हूँ मैं मंडी में। शीशपाल, अरे उसका तो बाल भी कोना चाले तेरे पे। यार चल, चाचा किसने बकावा है? तेरी गंदी जबान तो मन्ने चाचा कहने की कती जरूरत नहीं सै। यार तेरी औलाद बतावा है, इसने पूछ लेना। अरे तो यो कौन सा कम सै? यो भी 100% का जिम्मेदार सै तेरी गेल्या पाप करण में। बता, तन्ने इसकी पैसे दिए सै ना इस बेटी के? दिए सै कि नहीं? हाँ या ना? हाँ, दिए हैं, दिए हैं, मैं वहां पर लाग रहा, दिए हैं। अरे तन्ने रे अपनी सगी बाहण इसकी पैसा में बेच दी। बेचूंगा। अरे अपनी माँ के ऊपर तू इतने गंदे गंदे लांछन लावण लाग रहा। ये सारी बात, ये काम करण तै पहले, अरे तू खड्डा खोद के धरती में अपने आप को दफन क्यों नहीं कर लिया तने? मन्ने क्यों दाबो, खुद डूब जाओ ना, खड्डा खुद डूब मर जाओ, मन्ने कोई मतलब ना है। तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आई के दूसरे की भाण बेटी की इज्जत की गेल खिलवाड़ करती आणा? आज लग तो मैं नू सोचा करती, कोई ना, तू दारू पी के मेरे ऊपर इल्जाम लगावे, पर मन्ने ना बेरा था, जो इंसान खुद जीसा हो ना, वो दूसरे ने उसा ए सोचा करे। अरे जा ने, फालतू बकवास ना करे, मैं तेरा लुगाई नहीं मानता, हट। अच्छा, मेरे कान्या देख, मैं जाणू हूँ इतना तू क्यों बोलण लाग रहा है। तू न्यू सोचा है, तमने जो करतूत करी है उसका कोई सबूत कोन्या। सबूत सै मेरे धोरै। तम दोनों ने इब जेल की सलाखा के पाछे सड़ाऊंगा। सारी जिंदगी काल कोठड़ी में पड़े पड़े सड़ियो, तमने खुले आसमान नसीब नहीं होगा। इब देखियो तम। के करोगा, हैं? के सबूत सै? सबूत? ये थारे थोबड़े तै मन्ने ये बात न्यू ना उगलवाई सै, ये न्यू उगलवाई है ताकि मैं अपने फोन में इन बातां ने रिकॉर्ड कर सकूं। ऑडियो कॉल देख, चालू है भी। और रिकॉर्ड हो लिया सारा सौदा, और या रिकॉर्डिंग बंद है। या रिकॉर्डिंग जब जागी ना थाने में, और जब तमने आड़े तै पीटते पीटते थारी दोनों ऐसी ताई ठा के ले जाएंगे पुलिस ये। हाँ, ये ले, दूं तने फोन, दूं तने फोन।